बाप चलेगो, जेज चलेगो, ए गोरमाटी समाजेर शान चलेगी। असो हाई मंदिर, हाई मूर्ती ओर हातेर छ, हाई याद ओ रामराव बापूर हातेर छ। सेवा भायान काई लागच? हा। हे जिथोर भक्ती आवडते देवा, वा, वा। संकल्प माया सदाचारी, हा। आवडीने भाव घेसी हरिनाम, तयाची चिंता सर्व आहे। वा रे वा। काळजी केन छ? हा। ईश्वरेन काळजी छ। छ, छ। जना, हा। ढग आकाशी आभाळ गरज, धरती भरिया पाणी बरस, सुको झाडा भिजाव, वृक्ष बीज रोपो। वा, वा। फळ झाडेन जरूर आवच। वा। पण बीज रोपो आव लागच। हा, हा। याडी बाप जर आछे न वे तो बेटी बेटा कधी जर मेळाचा आछे वा। छे। याडी जर बाटी नाकतू नाकतू तमाकू पिचकारी जर पाडतीये आटे वसणे नाटे माई, हा। तो तार बी छोरीन याडी ऊच करेवाळ छ। वा। कशेन दोषी काढायची? हा, हा। तार छोरीन जरा सासू जार करच, हा। तमाकू का खायची? याडी तू जर न खाती, तो वो कशेन खाती? हा। असो समाज हा। संपत राठोड, ये हमारे भाऊ सामती हमारे भजन 51 रुपये दे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वसेच हमारे गुरु बंधु भगवान महाराज गुलखंड तांडा, ओ हमारे महाराज सामती हमारे भजन मंडळीन 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मंदिरेम जागती जगच सेवा भाया। हा। आपणो पुठो आपणेन दखावच काई? दखायवाळो छेनी। पछ हवा दखावच काई? दखायवाळो छेनी। पछ देव दखावच काई? देव झाला पाठमोरा, निस्त विघ्न वेती घरा। हाई वात केर सारू छ? म्हणजे जे देवेन मानेनी ओर सारू ओ विघ्न लावच, जे देवेन मानच ओरे कन देव वसच। पण देवेन काई चावच? भाव लागच, देवेन श्रद्धा लागच। देव भानु पाय नकामो छे, आंगड्या देव लच, ओरे बाद दच। पण सेवा भायान काई चावच? काई? देव आपणे कनती लच। ओरे बाद आपणे भक्ती दच, भक्ती। दच। दच। देव लच, देव लच, रे बाद दच। ए देव लच, देव लच, रे बाद दच। असो निर्गुणी भाया। हा, हा। स्वतः जागो काया। वा, वा। कुठेला फरियादी माया। हा, हा। काई गरज वेती ती जगदंबा? हा? काई गरज रे, वो तो विश्व मालकणी वेती ती याडी जगदंबा। हा, हा। आज ना, ए आपण लढी सामोरे वाळचा, पण एक जना समाज, गोरमाटी समाज, राने मिळतो तो, पाने मिळतो तो, पण जना गोरमाटी कना कळो, मार याडी कतच, छोरी कतच, ओरो गाठी भेटी कोनी वेती ती महाराज, गोरमाटी जंगले वेती ती, जंगले मा। आजेर वात कूचू, परभाती एक साडी बदलली छ, दोपेर एक साडी बदलली छ, ना आपे जे दिसारो तो सारी ज्ञानात रे। साहेब। अरे, आपण कोनी केवाळ तो कुण केवाळ समाजेन? बुजुर्ग पण चार बात सांगणी चाय। हमार तो अधिकार छेई महाराज, मार आवडी गोय मावडा तमेन ज्ञान देरो ई मार कर्तव्य छेई। परंतु सेवा भायार आशीर्वाद, रामराव बापूर आशीर्वाद, रामराव। हा। सुरेश बाबू राठोड, ये भाव समती हमारे भजन में 51 रुपया दिए, धन्यवाद, धन्यवाद। गणेश शिवराम राठोड, ये भाव समती हमारे भजन में 51 रुपया दिए, धन्यवाद, धन्यवाद। जना गोरमाटी समाज पालेम रेतो तो, लानेम खातो तो, पण सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार कृपा, जना भीमा नायकेन याडी दर्शन दिनी। हा। आणि वो सेवा भायान प्रसन्न वेगी। वो सेवा भायान कच, ए सेवा, हा। गोरमाटी समाजेर हाणी छ रे, तू जन्म लेल जन्म। जना भीमा नायकेन याडी जगदंबा प्रसन्न वेजार बादेम कच, ए सेवा भाया। हा। गोरमाटी सामू सामू देख रे तू। वा, वा। गोरमाटी घणो अज्ञान छ। पण सेवा भाया कदर करन जन्म लच। हा। जना 12 वर्ष भीमा नायक तप करत जंगलेम। याडी जगदंबा होती हालो हाल बोलत, हालो हाल। जना सेवा भाया, सेवा तो सेवा छ, और दवा नाडी छ ना। सेवा भायारो जे कथा रच, वो अमृतेती सांभळो, अमृतेती। बरोबर छ। भीमा नायकेन याडी वेगी प्रसन्न। ओ भायान दिनी दर्शन हो, भीमा नायकेन याडी वेगी प्रसन्न। ओ भायान दिनी दर्शन हो, भीमा नायकेन याडी वेगी जना विचार करेर वात छ महाराज, एखादी नवीन वाया करन लियावच, एखादी छिचापरेन संगती वेई, जना दोरी धागान, एखादी मसाळ जोगी कन वता, एखादी डॉक्टर कन वता, बाईन भियार कधी तळमळच। पण सारे विश्वेन मालक जन्मेन आये सारू भीमा नायक जंगलेम तप करच। आणि याडी धर्मणी माता घर दीवो बाळच, केरे सारू, मारो मालक सुखरूप घरेन आई चाय करन। याडी धर्मणी माता दीवो बाळच आणि मारो भीमा नायक ए गोरमाटीरो समाजेरो देव जन्मेन आजो करन। भीमा नायक तप मानच, वर्ष 12 वेगेच, पेट पुत्र संतान छेनी, ओ देवीन कनवाती कच, ए मा जगदंबा, भरोसा माता, मन पावन वेजो, आखी खोलनी, जना। माईन टकडा टकडा मालम छ। हा, हा। सामळ्यार जे मूर्ती होती, हा, एन टकडा टकडा मालम छ। वा, पण आम्ही भजना काही तर शॉर्टकट कर लिदे महाराज। वा। अब सेन इतिहास मालम छ। वा। पण एक एक कडी, एक जर कडी जर केला की तो ओर आंगेर कडी महाराजेन मालम रच। हा। ओर आंगेर कडी सामळेवाळेन मालम रच। आणि ओतरा जर इतिहास जर बोले तो रात बरस गए महाराज, एकच भजने में एक शब्द पर सारी खेले जात। परंतु आज काय वे, एक एक जर टकडा टकडा किदे तो आचोच, आणि एक एक जर शब्द दिने तो भगवान ए सेवाभाया, गोरमाटीरो देव छी, डोकरी रूपेन जन्म आई, ओ भीमानायकन रच काय, भीमानायकन। भीमानायकन आई जगदंबा माता वोन गोळी दिनी, ऊ ले गोळी भीमा नायक खरं झालो छ, आणि ऊ गोळी धर्मणी पचाव छ। जना आपण डॉक्टर एखादी आपण मालक ओली लाव छ, ओली लाव छ, जना ऊ आपण ओली आपणे बिरेन दिना कसा, एती तोन फरक पडिये, बाल बच्चा विय, तो खरोखर भाटा बेसलो तो बेसत जाव छ, पण जसो याडी जगदंबा गोळी दिनी तो फेल वच काई महाराज? सारी विश्व तयार करेवाळ माता, आणि ओर गोळी फेल वच काई? असो धरतीम लाल जन्मेन नाही, ओर नाम सेवालाल वेगो। कारण ये भजने पर सप्रेम देणगी आई हुई। यादव महाराज ओर सामती 31 रुपया, नारायण कुंभार राठोड सामती 51 रुपया, बाबुराव आडे सामती 20 रुपया, दिनकर गुलाब राठोड सामती 11 रुपया, भीमराव जयराम राठोड सामती 21 रुपया, बाबू रामसिंग राठोड सामती 21 रुपया, विश्वनाथ रेवा आडे सामती, विश्वनाथ सेवा आडे सामती 21 रुपया, कृष्णा काळू राठोड सामती 21 रुपया, शेषराव सकाराम राठोड सामती 11 रुपया, राहुल राम राठोड सामती 21 रुपया, गणपत शिवराम राठोड सामती 21 रुपया, माधव रामदास राठोड सामती 51 रुपया, नरहरी महाराज प्रभु आडे, ये हमारे गुरुवर्य महाराज सामती हमारे भजन में 21 रुपया दे माव। धन्यवाद, धन्यवाद। ज्यांना भक्तीचा दिवा तोच देवाचा पुतळा। एक गट कीदी आणि वो सेवा भायार नाम पाडे सारू भीमा नायकेरे घर आवच आणि सेवालाल नाम पाडन ओ जगदंबा देवी ओ सेवा भायार नाम पाडच। जन्मेन आयो सेवालाल, सारी कुळेन उधारो, कुळेन उधारो। सेवालाल भीमा घर जन्म लिदो रे लाल, पोराम धाम। ए सेवालाल भीमा घर जन्म लिदो रे राम, पोराम धाम। निरंकारी नरभेदी अखंड ब्राह्मण उच्चारी। एक जण उपवास, हमारे सामू सात सात जण उपवास किदे लोक एक टाइम छडाय। पण सारी विश्वेन तयार करेवाळो जे संत कथा रामराव बापू। 84 वर्ष बाटी कोनी खातो रामराव बापू। कोण काही वेतो, काही गरज वेतो तो। सारी धन र दौलत र जना महाराज पिसा मोजणे काही मोदी नोट बंद किदो तो। जना रामराव बापूर नोट निस्ता 533 कोटी भराई। काही गरज केन दिनो यो। पण जना परसू बापू देवळेम बेसगो तो, परसू बापू देवळेम बेसगो तो, जना लोक ओन पिसा चढाव। हाव पिसा तो को परसू बापू, ओ धुळीन कारण लोकच बापू तो काही वेंडे मुझके। अरे पिसा सारू लोक साल तोडरे, ये पिसा सारू लोक साल घालरे, आणि तू धुळीन फेकीची। कोनी, जेर कडेर पिसा लेतो तो वो धुळीन फेकतो तो। आज कलेक्टर छ, ऑफिसर, पोलीस मास्तर छ, जेर कडेर का पिसा लिदो छ। आणि जे जगोन चढाय कोनी, जेवण केते ते देर जको देरो मांगारे फेको अतरा काही मस्ती आवगी। पण वो रामराव बापू जे वडील वेतो तो परसराम बापू, परसराम महाराज सरीको गायक कधी कोनी वेतो तो। ध्यान दो। जेन भायारो भजन कळगो, यमेती टळगो, असो भीमा घर जन्म लेवाळो सेवालाल, पोरागडेम धाम छ, करगच सेवालाल, भीमा घर जन्म लेवाळो। सेवा भाया, हा। ए पवित्र परमात्मा, वा। तू भावेरो भूको छी, हा, तू श्रद्धारो भूको छी, वा, वा। नेम नीतीरो भूको छी। हा। जना रामराव बापू दी तीन शब्द पाळो। हा। याडी जगदंबार वचन पाळो। याडी केलागो, पेटेन बाटी कोनी खाऊ, ढिलेन कपडा कोनी पेरू। केरे सारू? गोरमाटी समाजे सारू रामराव बापू ढिलेन कपडा कोनी पेरू। वा रे वा। अरे, विचार करे बात, थंडीरे मिनाम काई स्वेटर घालो काई रामराव बापू? हा। दिटे काई स्वेटर रामराव बापून? कोनी। कोनी दिटे आमन। अन हमेन सी लागेन लगो। घ्या प्रेम, द्या प्रेम, हा जगाचा विसावा। प्रेम चावच मनक्या कन। हा। प्रेम। पण सेवा भाया देव छ, पण सेवा भायान हम मानो, पण सेवा भाया, पण सेवा भायार विचार मानो, सेवा भायार आचार मानो, सेवा भायार जे पुजारी लगावतो तो पुजारीन एकलेपण छोडी जाय, कारण की आपण जल्दी आजारो, ओन झाडझूड करू लगारो, ओर दिवाबत्ती करू लगारो, एकलेन वेनी कराय महाराज। ओन मदत करणू। पछ जत तार गोर समाज रे वत छ तारो धोळो धजा। वत वाज वाजा गाजा, तार खडावूर गोरमाटी सेवा भाया पूजा करच, भावेती करच, श्रद्धाती करच, करले भजने पर सप्रेम देणी जाई। गणपत शिवराम राठोड, ए भाऊ सामती हमारे भजने में 21 रुपया दे भाऊ, धन्यवाद, धन्यवाद। संजय धर्मा पवार, काकडा तांडा, मन वाटत मग बार के सवे तो जरा ज्योतिराम बापू ए सबद गो काकडा तांडा कार्यक्रमेन। वत ज्योतिराम बापू कार्यक्रम वेगो, बड़े दिन लोक आज सामने लोक पब्लिक नावडी कोनी हो गलीम कार्यक्रम न। लोक पब्लिक नावडी कोनी। पण आनो आपणो स्वाभिमान रेलो। एक विचार करे वात, 7 दन कोरी कोरे सप्ताह आमा संत वसम चालच न चालच को। 7 दनेर सप्ताहमा जतरा काई मंडप रच, ओतरा फुल पब्लिक रच। आणि हमार गामे शेजारी एक कोरी कोरे गाम छ कावी करन किशन महाराज, तमेन मालम ये, खोटे कोनी। अरे, वत अन्नदान कतराक वेरो छ, अन कतराक मनक्या छ, चार वेळा तो ये बाल बच्चाच गमागे। वत रामगिरी बाबार कार्यक्रम सरला पेठ करे हो। इंदोरीकर महाराजेर कार्यक्रम होतो, वत पब्लिक एकेने गुंडो तो काई नी। ओ से माई लोक जको विचार एक मानस, एकजूट काढच। आणि आपणो महाराज सांभळ दे, काले सांभळ दे नामदेव महाराज, वो तो काई आवच केलागो, मारो करन लोक खरं नाही। पण तू एकांदी तरी बाबूलाल महाराज रोज काई आवच, हानू करायची जा। भेद बदल काढो, कोई आव, काई आव, संसार को मानते जाव, करने भजने पर सप्रेम देणगी आई, गणपत शिवराव राठोड सामती 21 रुपया, संजय धर्मा पवार काकडतांडा सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। बस सेवा भायान विनंती करा, हे प्रभु सेवा भाया, जो रामराव बापून जन्मेन घालो छी, ए रामराव बापू सरीको महात्मा मळेवाळो छी, महात्मा मळेवाळो। संत मळेनी रामराया सरीको। रे गुरु रे सारे मुको। ओ माने न पागो। ए नेमे न, ए नेमे कोनी चूको। प्रभु बापू भक्ति सीखो। संत मळेनी रामराया सरीको। हा। रेगो गोरू सारू भूको, ऊ मनेन बको, नेमेन कोनी चुको, नेमेन चुको काई? कोनी। जे गामे आज भूको ने आज, अरे 8 दन ती तयारी जाव तमारे गामे घणो प्रेम वेगो तो, कन्या भी सांभळा हम। गुलखंडीन जाय बापू तो सरळ निकळ जाव। गोवरी दी तीन गामेर भंडारा बंद करना का? जत प्रेम छ, जत दया छ, वत सेवा भाया छ, सेवा भाया। संत जना बाटा चलेगो बापू। आवाज काय होतो? सेवा भाया केलागो, मच मार पालेरो खुटा रोपे वाळो छू। हा, हा। रामराव बापून ओरे जागे सातवी पिढी अवतार लिदो, जना रामराव बापू मळो। हा, हा। रामराव बापू सरीको आवच क ना आवच काई आपणेन मालम छे, आपण अतरा काई अभ्यासी छेई सा। छे। परंतु येन कच, ओ कोरा वाले कोई जरा आयो तो संत केते जा। वा। कारण की का? हा। ओनोरो खुटा दोसो छ। ओनोती सावधान रेते जा। ओ असेच जत गोरमाटी तांडो जो तो जाय बी करी। जे तो प्रेम करजो तो 100% जावच। नेहरू बापू छ, बाबूसिंग बापू छ, ओनोती टाळो मत खाओ। गोरमाटी समाजेर भूषण छ, गोरमाटी समाजेर भूषण। सप्रेम देणगी संतोष किशन आडे सामती 51 रुपया, ज्ञानेश्वर माऊली ओनू सामती हमारे भजन गोविंद 51 रुपया। नाम सांभळेन सफळ के चेहरा दिटो कोनी। हा, जय सेवालाल, ए सेवा भाया, पवित्र परमात्मा। पुतळा याडी पदरेम कतरा बाळ बछ्या दिने? हा। तीन। वा, वा। नाम काई तो मालम छ काई? काई छ? मन छी जमाना नाम काई? हा। मन मालम छे। छे। पेलो बेटा? हा। दशरथ। दशरथ। तिसरो? हा। रामराव। पेलो भरत महाराज। भरत महाराज। दुसरो रामराव। हा। दशरथ। दुसरो दशरथ। आणि तिसरो रामराव महाराज। जना परशु बापू मंदिरेम बेस जाव। मंदिरेम बेसगो अन पदरेम तीन छिच्या पर। पुतळा याडी धारो धारो तीन बेटा वेगेच केलागो। अन ई मारो मालक मंदिरेम बेठो छ। 12 वर्ष वेगे केलागो, घरेर मुंडो कोनी दिठो भिया। 12 वर्ष वेगे केलागो, घरेर मुंडो कोनी दिठो। म्हणजे बाल बच्चा काई करच, काई करायच, काई परायच, कत जान काम करायच, एकला मार केरो जरा त्याग वेगो। और साथो साथ हमारे भजन सांभळन बाबू रामसिंग राठोड, ओनु सामती 21 रुपया, गणपत शिवराम राठोड, ओनु सामती 21 रुपया, संपत शिवराम राठोड, ओनु सामती 21 रुपया, शिवचरण भगवान आडे, पोलीस पुणे, ओ भाऊ सामती 25 रुपया, रविशंकर भगवान आडे, ओनु सामती 25, 25, 51 रुपया, दोई भाई सामती देणगी बदल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, सेवा भाया तम एके हाथेती देरे छो, हमेन देती कोनी तमेन देवाळो सेवा भाया। परंतु सेवा भाया पेल से तम केलागो, बँकेम जुना केवाळो छ, जू तमारे बँकेम रेवाळो, दान करेती, धर्म करेती, काई वच? आणि कर्म सदरच, धर्म करेती कर्म सदरच, आणि केरी दलाली, केरी आत्मा दुखायती काई वच महाराज? कसे तरी जन्मेम जावच ना, असे ये कार्यक्रम न केणो। मालकेर आज्ञा जर बाई मनक्यान पाळी तो काई वच? मालक काम करच अन बाई बेसन जर खाती है तो मालकेर बाई जिंदगीमा काई अर्थ छेई। म्हणजे कारण का? अरे मालक काम करच अन बाई हाटेन जावच। मालक काम करोच अन बाई हटेन जावच। ओ बाई के काई मतलब छेई, करन देनगी बदल धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए सेवा भाया, तीन बेटा छ, याडीरे पदरेमा आणि बाप जको मंदिरेम बेठो छ, पछ वो बाल बचार काई छ, पछ सेवा भाया, ए राम राम बापू, करन छ, परशु बापू देवी राम राम बापू। असो नेमेन न चुक्यावाळो रामराव बापूर। हा। पण रामराव बापूर जर व्याख्यान जर गाय तो आंखी पाणी आवच। हाव। गोरमाटी समाज जर त्यागी वेतो तो महाराज वो। रोगी दबायवाळो योगी वेतो तो। हा, हा। तो तमेन का बापू आयो, योगी वेतो तो रामराव बापू और सारू गोरमाटी समाज वो दूजो भाव कोनी वेतो तो। रामराव बापून दूजो भाव कोनी वेतो तो। गोरमाटी समाज सळ सळ कोनी वेतो तो, कोनी दूजो भाव। योगी वेगो मारो राम राम, राम राम, तारी आठवण हो। पग खडावो माथे पछटा। सोम वैराग मूर्ति परशुर बेटा। हा, हा। रामराव बापू चाल। हा। लोक लार लार दास आले, कन कन रामराव बापू सन सन चाल। लोक थर थर मुंडे मुंडे चढावा। वा रे वा। चांद सरीको शीतळ। रामराव बापू कलर दिसे काही जाऊ। हा। बघा, रामराव बापू एकदम सुपर देखावा। केनी युवा तो काही असं रामराव बापू संत वेगो कोनी वेतो तो। चाल पट पट। गोरमाटी समाज एक जूट करे सारू। वा रे। रामराव बापू जूट किदो समाज सारू करन चाल विषय अर्जुन कन्नू राठोड, ए भाऊ सामती हमारे भजने मंडळ 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। महाराज, नाम जर चुको तो भारी जाळा जामेना। हा? तम लखन बरोबर तो हमारे सामती काही चुको अर्जुनेरो अर्जुन जर वेगो तो लोकच काही महाराजचं काही जा, कुण बलाय तो रो ना? कुण बलाय तो कनारो? कच, कच, योगी वेगो। जन्म जना गुरु पौर्णिमा। वाह। काई लोक रे ते, अरे, वो जना स्वर्गेन गो जना सारी लोक, हाटेल मांडवेली लोक आयवाळ छ, जायवाळ छ, खायवाळ छ। पण कशेर महाराज लोक काई खाय ध्यान रखाय वो लोक। अरे, हमेन फक्त महाराज गाडी हमारा 5 मिनिट अंतर रे वो। 5 मिनिट अंतर केला, हम केला महाराज आवो जाते। केला गो महाराज छ नी गो, केला वाते नेमकाच बस केला गो 5 मिनिट। हमेन का जेवण करो। कोई कोई लोक जेवण पण कोनी किदे, कोई कोई थोडा थोडा नाश्ता। का के छ, नाश्ता किदे। पण जना रामराव बापू नारळ पडे। हमार सातो नारळ पडतो होता। महाराज, मारो म्हणजे मिळत जना सातो नारळ होतो, जना ती ढगरा दिटे नजर पुरेली महाराज। देखो, विचार करे बात छ। असो महात्मा कोनी। ए भजने पर सप्रेम देणगी आवी गणपत शिवराव राठोड, वोन सामती 21 रुपया। तुमच्या नंतर नरहरी महाराज भजन करतील। तो मारे कार्यक्रमेन म थांबेवाळो छु। गोरमाटी समाजेरो देव छ, कारण सेवा भायान, हा, गोरमाटी समाजेन भूलो मत तम, सेवा भाया सरीको संत मळेवाळो छेनी, संत मळेवाळो। सेवा भाया जन्मेन आयो, कारण सेन आनंद वेगो आनंद। ए सेवा भाया, गोरमाटीरो देव छी रे, तोन काळजी चावछ, काळजी। ये नगरीम धजा हो सेवा भायारो, सेवा। रंगच जय सेवालाल बापू। महाराज केला, राणी जाते चालू म्हणून तर विषय चालू दरबारी चालू रच। बाबुराव महाराज आता खूप काही आवडच काही। ए सेवाभाया, पवित्र परमात्मा, ए चालू से बस सुरेश बापू, बाबू राठोड सामती 51 रुपया। काही? हाय नाम 25। सिद्धेश्वर आडे। रितेश की? श्रेयस, श्रेयस। हा, हा। श्रेयस सिद्धेश्वर। श्रेयस सिद्धेश्वर आडे वोन सामती 25 रुपया, रोहित सिद्धेश्वर आडे वोन सामती 25 रुपया, भजन विनंती मा धन्यवाद, धन्यवाद। देवराव पांडू आडे वोन सामती 21 रुपया, श्रीराम महाराज कंटाळाकर हमार एकादशी वारकरी, हो, उम्या वारकरीचा सांप्रदायिक सेवाभाया सामती 51 रुपया दे मा धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार नाम मिठोच लागच। हा, हा। सेवाभायार नाम मिठो लागच, प्यारो लागच, आवडेती गायवाळो चावच ना। वा। पण आपण गोरमाटीन का शिकाय भाऊ? काय पोरा। पोरा। हा। पण पोरान जर घेतो, सासीच होती मेरे फाशी तुटच। पण जायवाळो चावच। पण जो पोरान कोण छ? सेवा छ, जेता छ, बंगलालाल छ, सुका भाया।